संगवारी हो, मैं हूं आप मन के मन के दीवाना मिलऊ राम जायसवाल। अब आप मन देखत हो हमार यूट्यूब चैनल एसके जायसवाल 6569, जेकर खास कार्यक्रम हे छत्तीसगढ़ी भाखा हमर गुरतुर हे। अउ हमर कार्यक्रम के अंतर्गत आज हमर बीच हवय उभरता हुआ कलाकार, जेन ह कई ऐसे गाना दे हे, मोर दिल जान, सीजी बॉय जैसे गाना दे हे, तेन कलाकार मन से हम आप मन से गोठ बात कराबो, मिलबो कि संगवारी हो ओकर जर्नी कैसे हे अउ कैसे कलाकारी के क्षेत्र में आइस। तो संगवारी हो, एकर बारे में जानबो। ज़्यादा देर न करते हुए सीधा भैया से हम बात करथन। भैया, आप मन हमर चैनल में स्वागत है। नमस्कार। तो भैया, सबले पहले बताओ, आप मन के परिचय का है कि कहाँ रहिथव अउ का का अभी चलत है? मोर नाम चोराम निषाद है। मैं ह रायपुर में रहिथव, एक छोटे से मोबाइल दुकान में काम करथव। तो एक कलाकारी के क्षेत्र में कैसे आए हो आप मन? काकर से? कलाकारी के क्षेत्र में सबसे बड़े मोर गुरु मोर पिताजी हरे, जेकर से मैं बहुत कुछ प्रेरणा लेके बचपन से ओकर साथ में हूँ, रामायण में घूमत रहे हूँ, हमेशा ओकर पीछू पीछू जात रहे हूँ, 1 रुपये 2 रुपये दे करके ओकर साथ में घूमते रहे हूँ। और जब भी ओकर साथ में घूमा तो कुछ ना कुछ ज्ञान मिले, चाहे कलाकारी क्षेत्र के रहे, चाहे कुछ भी क्षेत्र के रहे। तो शुरुआती कहे जाए तो आप मन रामायण से स्टार्ट करे? हाँ, रामायण घूमत रहे हूँ। रामायण के साथ साथ एकर बाद फिर एकर बारे में कैसे सोचे कि मोला कलाकार बनना है, सीजी लाइन में आना है? अब धीरे धीरे ना हमारे पापा जी ह सिखाइस, ओकर बाद फिर बोलिस, बेटा कुछ तैयारी कर ले, अगर गाना अच्छा रही तो आगे बढ़ जाबे करके बोलिस, तो फिर पापा के जरिए से ही मैं आगे बढ़े के कोशिश करत हूँ। तो भैया, आपके हम जानना चाहबो कि सबसे पहली आप मन कौन सा गाना गाए? सबसे पहली गाना अभी आहे मोर दिल जान आइस हे, जेमा मैं खुद एक्टिंग करे हूँ। ओकर फिर तोर बिना रे करके एक वीडियो गाना आहे, ओमा भी मैं एक्टिंग करे हूँ। और अभी तीसरा नंबर में आइस हे सीजी बॉय। तो भैया, वो और संगवारी मन ला सुना दो ना, जो मोर दिल जान में आपके मन पहली सॉन्ग है। हाय मन मोहनी मोर दिल जान, पास में आ मोर ना। प्यार के बोली बोल न तैहा, मीठ मीठ बोली बोल न तैहा, कान में मीठ रस घोल ना। हाय मन मोहनी मोर दिल जान, पास में आ मोर ना। बस। वाह भैया, बहुत सुंदर आपके आवाज़ है। जैसे आप मन हो वैसे आपके सुंदर भी आवाज़ है। धन्यवाद। सुंदर आवाज़ के पीछे राज का है भैया? कैसे टाइप के आप मन अपन आवाज़ ला सहराथव कि स्वर कैसे देथव आप मन? बस भैया, सुबेरे सुबेरे उठ के, सुबेरे सुबेरे ओम के जाप कर ले, थोड़ा बहुत प्राणायाम योगा कर ले, थोड़ा बहुत रियाज कर ले, बस यही मोर तो राज है। योगा रियाज के जरूरत से अपन स्वर ल ही देना है। हाँ। तो भैया, जो गाना आप मन बोले हो मोर दिल जान, तो ये गाना अपन खुद लिखे हो कि पापा जी लिखे, कौन लिखे? मोर दिल जान गाना मैं खुद लिखे हूँ और लिखे के पहले एक बार पापा जी बिल्कुल दिखाता हूँ। हमारे यहाँ वो बहुत बड़े राइटर है, तो सीमा कौशिक के साथ गाना गा चुके हैं और का बोलते हैं, राइटिंग भी कर चुके हैं। ओकर से बिल्कुल तो आपके विचार विमर्श करता हूँ। कहे जाए तो आपके हर चीज़ मतलब करे से पहले अपन अपन पापा जी से सलाह लेथव कि ये कैसे गाना ठीक है कि नहीं, का है, सब ऐसे करते हैं। हाँ, ओकर से वो काय मोर गुरु है ना भाई, गुरु, हाँ। गुरु से बिल्कुल सलाह लेना जरूरी था। तो भैया, आपके खानदान में आपके पापा जी से पहले और कोई कलाकार, इसके अपन पापा से ही शुरुआत हुई? नहीं, हमार पापा जी से पहले तो कोई कलाकारी क्षेत्र में नहीं रहिस हे। हमारे यहाँ जो दादाजी रहिस, वो मास्टर रहिस हे। हाँ। और हमारे यहाँ पापा जी है के जरिए से ही मैं कलाकारी क्षेत्र में आया। ओकर बाद आप मन ओकर जरिए से आप मन ओकर सीखे। हाँ। तो भैया, अभी अउ कते गाना के तैयारी, कुछ होली गीत आने वाला है कि अउ सीजी गाने आने वाला है? नहीं, होली गाना तो अभी फिलहाल नहीं करत हन, लेकिन आने वाले समय में होली गाना, सब गाना के तैयारी चलत है धीरे धीरे। तो कब तक अभी हमर दर्शक मन ला सुने बर मिल जाही छत्तीसगढ़ी गाने से कुछ तैयारी हवय कुछ? हाँ, होली के बाद, मतलब हमन सोचत हन कि हर महीना में कम से कम दो से तीन गाना के तैयारी करबो। अगर समय मिल जी तो, नहीं तो महीना में एके ठा गाना दे के कोशिश करबो। वो बेवफा सॉन्ग का तैयारी है कि कुछ अपन रोमांटिक है, कैसे? लव सॉन्ग और बेवफा सॉन्ग दोनों की तैयारी है, रिकॉर्डिंग हो चुके हैं। आने वाले भविष्य में एकर शूटिंग भी चालू करी हमारे बहुत जल्दी हमर दर्शक मन ला मतलब सुने बर मिल जी। सुने बर, देखे बर, सब चीज करे बर मिल वीडियो के साथ आई। वीडियो के साथ आई। तो भैया, अभी हम बात करें कि आपकी क्वालिफिकेशन कहाँ तक के? ग्रेजुएट हूँ मैं, हाँ। ज़्यादा कुछ तो पढ़े लिखे नहीं हूँ, लेकिन जितना भी पढ़े हूँ अपन कलाकारी क्षेत्र के लिए। भैया कहिथे कि कलाकारी बस वहाँ ही पेट नहीं चलाय सके, तो एकर बारे में का कहना चाहत हो कि पार्ट टाइम कुछ है कि बस कलाकारी क्षेत्र में? कलाकारी क्षेत्र में तो हर कलाकार ला उतना मौका नहीं मिले, लेकिन मैं एक ठे मोबाइल दुकान में काम करता हूँ, वहाँ से 6-7 हजार रुपये महीना मिल जाथे, वही में मोर गुजारा चलथे। मतलब कलाकारी के साथ साथ अपन पार्ट टाइम बिजनेस हिसाब ही हाँ, चलत है। तो भैया आप मन ह केवट हरव। हाँ। तो ये अपन धंधा काबर नहीं यूज करे, मोबाइल ही पानी सीखे या फिर धंधा काबर नहीं करना चाहे, एकर बारे में कुछ बता दो। जहाँ तक मोला मछली पकड़े के सवाल है, तो मोर हाथ में मछली ह पकड़ाते ही भग जाथे, अब मोला कुछ के पकड़े ल नहीं आवे। और जहाँ तक मछली पकड़े ल जाथन, मैं तालाब में बस तैरत रहिथंव, बाकी कुछ काम ही नहीं रहे मोर। मछली खुद भग जाथे। मछली मन ला भगाए के काम करथंव बस। तो भैया, अउ कुछ बोलना चाहत हो भैया हमर दर्शक मन ला, चैनल के देखइया संगवारी मन ला? मैं बोलना चाहत हूँ कि नया नया कलाकार जितना भी आवत हे, हमर जैसे जितना भी कलाकार हे, तेला बिल्कुल दिल खोल के सपोर्ट करो। आप ही मन एक कर्ता धर्ता हो, जो छोटे छोटे कलाकार ला उभारे के काम करत हो। जितना हो सके बस सपोर्ट दो, मया दुलार दो, बस यही कामना है। तो धन्यवाद भैया कि आप मन हमला टाइम दे कर फिर तो संगवारी हो। धन्यवाद। ये रहिस हमर भैया चोवाराम निषाद जी, जेकर संग हम ओकर जर्नी के बारे में जानेन अउ गोठ बात करेन। तो संगवारी हो, हमर चैनल में बने रहो अउ हम अइसने नवा से नवा अउ जुन्ना से जुन्ना कलाकार मन ला, आप मन ला हमर चैनल के माध्यम से मिलवाबो। तो हमर वीडियो में बने रहो। तो जय जोहार संगवारी हो। जय जोहार।